छोटू, छोटू। अच्छा है जी, ये है पे जी। मत ना रे, भाग ना रे। नहीं ना बेटा। यहाँ पर सोया था, यहाँ पर सोया था। दिखा, चालू करके देत हूँ। चालू तो हवय। दिखा न तब थोड़ा सा। ए दे। ए वो ठीक था। तैं ना रे। आए वो जल्दी दे, अपन मुड़ी फोड़ू तबे दे बेटा। फोड़ त अपन मुड़ी ला। अब दे। हेलो हेमा बहन, हेलो। त रुक ना, हैंग मारत हे मोबाइल हा, त कैसे करंव मैं हा? आ, मत चाब ना रे। हेलो, अउ बता हेमा बहन, सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गिस? रुक ना बेटा, रुक ना रे। आ ले, फिर से बिगाड़ के आबे ना, त मारहूँ तोला मैं हा। हेलो, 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 सब कोई ला हो गे दीदी खाना कथे हेमा बहन, हाँ बहन। हेलो विक्की भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया। हेलो सिस्टर, हेलो भाई, हेलो, हेलो। हेलो ओम भैया, हेलो। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया। कैसे हो? ठीक हन विक्की भाई हमन। अउ बता तेमन सब बढ़िया बढ़िया। कैसे करत हस रे तैं? हाँ, देख तो, देख, कामा चढ़ गे हस, देख तो। अउ बतावा भाई, लाइव ला लाइक कर लेवा अउ कमेंट करा सबो कोई। कमेंट करा, कमेंट करा भाई। विक्की भाई, खाना पीना हो गिस? ओम भाई, तोर खाना पीना हो गिस? हेलो संजय भाई, हेलो, हेलो, हेलो। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया। लाइव ला लाइक करा भाई। लाइव ला लाइक कर लिहा, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा भाई। आवाज ला कम कर लेना बेटा। चल जा त दूर म रहिबे मोर से, जा। कमेंट करा भाई सब कोई, अउ लाइव ला लाइक कर लेवा, अउ नया होहू ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लेहू। कैसे बइहा गे हस का रे लइका तैं हा? Comment, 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 comment. का सब्जी बनाए हस दीदी? हेमा बहन, मैं बनाए हूँ पत्ता गोभी अउ दाल। अउ बता तैं का सब्जी बनाए हस? लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। मत चाब ना रे। सेम सब्जी दीदी, अच्छा। छींक आवत हे, मोला नहीं आथे लेकिन। हेलो भावना बहन, स्वागत है लाइव में। अउ बता भावना बहन, सब बढ़िया बढ़िया? मोर लइका अति परेशान करथे भाई। मोला परेशान करथे, तबे तो रोथों। मैं परेशान करत हूँ तोला? काकर काकर लइका अइसने हे कहिथे, तेला बता। अउ बतावा भाई, कमेंट करा सब कोई, अउ लाइव ला लाइक कर लेहा, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा भाई। अउ बता भावना, खाना पीना हो गिस? अउ बता दीदी, खाना खा लिए हेमा बहन? तोर तबीयत ठीक है हेमा? तबीयत ठीक लगिस हेमा बहन? हेलो जितेंद्र, हाय, हेलो, हेलो, हेलो। अउ बता, सब बढ़िया? हाँ दीदी, ठीक है, अच्छा हेमा बहन। हल्ला मत कर ना बेटा। बोलो, बोला जी, तुमन बोला, बतावा, खाना पीना हो गिस? का सब्जी खाए हा जितेंद्र भाई? आई बोल ना, तब हम बोल। हेलो अभिमन्यु भाई, स्वागत है लाइव मा। हाय, हेलो। अउ बतावा, कहाँ से हा आप मन? लाइव ला लाइक कर लेहा भाई सब्बो कोई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा भाई। खा डालेंव खाना दीदी। अच्छा, बढ़िया है हेमा बहन। मोर नाव खुशबू। अच्छा, जितेंद्र नाम से आईडी है, वो खुशबू है। अउ बता खुशबू बहन, कहाँ से हच? लाइव ला लाइक कर लेहा भाई सब्बो कोई। श्याम सरकार, हेलो, हेलो जी, हेलो, स्वागत है भैया लाइव मा। हाय दीदी, हाय, हेलो। मैं कहाँ पकड़े हों रे, तहीं तो मोला पकड़े हस रे। हाय, पापा लाइव में नहीं दिखाते। देखत होही। नहीं। अच्छा खुशबू बहन। हेलो सुनील भाई, हेलो, राम राम जी, राम राम भाई, राम राम। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? केवल यादव, कवल यादव, केवल यादव। हाय, हाय, हेलो। आ, मत चाब ना बेटा। नहीं दे बेटा, इसमें हेलो तो। तैं ह करत हस बहुत अति ला। नहीं करत हस। तैं करत हस। नहीं करत हस। तू ले ले के लेती है, भाग जाओ ना। मनीष साहू। हेलो मनीष भाई, हेलो दीदी, राम राम जी, राम राम, राम राम। हेलो जी, कैसे हो? सुनील भाई, मैं बढ़िया हाँ। अउ बतावा, तुमन सब बढ़िया बढ़िया? मोरित राम साहू, हेलो, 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 मोरित राम साहू, हेलो। हेलो दीदी, तैं दीदी अच ना? अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? दे लइका ह ना, कैसे करत हे आज? दीदी आप कहाँ से हो? खुशबू बहन, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अब ये दे तो मोबाइल हरे अंधरा। कौन गांव रहथस ओ? सुंदर भाई, मैं हर रहिथंव बिलासपुर मा। अउ बतावा तुमन कहाँ से हा? हम तो बढ़िया हैं जी, आप सुनाओ। सुनील भाई, हमन भी बढ़िया हन। कहाँ से हस भाई तेहा? कहाँ से हो सुनील भाई? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। हे भगवान, अतका टाइम में तोला ना कचर कचर करासी नहीं आ रहिसे, जैसे लाइव चालू करे आता है तोर कचर कचर चालू हो गई। श्याम सरकार, श्याम बाबा से कौन कौन करता है, वो सभी लोग चैनल को सब्सक्राइब करो और सभी लोग कमेंट में जय श्री श्याम जरूर लिखो। तै राम भैया हस ना? हम बलौदा बाजार, जिला कसडोल, गाँव। हाय दीदी, अच्छा सुंदर भाई, अउ बता त, खाना पीना हो गिस? कैसे करत हस बाबू? का बताओ बहनी, ये मन ह अति ल करत हे। मित्रा भाई, तोर चैनल ला काय हो गे हे भाई? हेलो उत्तम भाई, स्वागत है लाइव में। हेलो धनेंद्र भाई, हेलो हेलो हेलो। हेलो भाभी जी, अउ बताओ भाई, सब बढ़िया बढ़िया? कहाँ कहाँ से है भाई, कमेंट करके बताओ। लाइव वीडियो लाइक कर लेवा। अब्बड़ तंग करथे का वो बाबू मन? अत्ती लड़ाई होवत हे भैया, मैं का बताऊँ, एकदम लड़ाई होवत हे, मारपीट होवत हे दोनों भाई बहनी। अउ ना ही ओखर मुंडी ल नहीं लागही, कुर्सी ल ओखर ऊपर म लादत हस ता। ओ दे ले अब। तो नहीं रे, तोही मन तो अति ला करत हवा अउ रोथा। तैं दीपांशी ओकर कति ध्यान मत दे, चुपचाप अपन काम कर तैं। हाँ, पेंसिल ला धर के मैं बैठे हूँ दीदी। कहाँ करे खोज? पूरा होमवर्क पूरा कर। हेलो शेरू भाई, हेलो हेलो हेलो। हम सब बढ़िया भाभी जी। हाँ भाई, ये तो ऐसी रोवत हे जैसे कोला। मित्रा भाई, अति लड़ाई होथे भाई, अउ मन दोनों कोई खेलत हे, अउ लागथे त रोथे भे भे। हेलो मुकेश भाई, हेलो। हे भगवान, हे भगवान, उठा ले मोला, मोला अपन आप ला कहत हूँ मैं, हाँ। मैं का करंव, ए लइका मन तंग करत। अत्ती भैया, का दुख ला बताओं मैं हा। ओ हेमा जी कहाँ चली गए? पता नहीं हेमा बहन कहाँ चल दिस। कहाँ हस हेमा बहन, आवो। का दुख ला बता। अच्छा, हेलो हेमंत भाई, स्वागत है लाइव मा। राधे राधे, राधे राधे, राधे राधे भैया, राधे राधे। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? हच्ची बोलो ना, कहत हे भाई। लाइव ला लाइक करा भाई, सब्बो कोई, अउ कमेंट करा। अउ बहुत झन जुड़े रहिन हे, तभो 30-35 झन जुड़े रहिन हे, और लाइव ह हेवय लाइक अभी सिर्फ चार। 4000। अतका नाइंसाफी मोर साथ काबर करथा भाई? और अभी जुड़े हेवय 14 झन और लाइक हो हे पाँच। वाह। 5000। ठीक हूँ सिस्टर, आप कैसे हो? मैं भी ठीक हूँ भैया। मैं भी ठीक हूँ। अउ बता, खाना पीना हो गिस भैया तोर? का करत हे? तो ना अपन कॉपी मन ला लेके दिया है मेरा। हाँ। मित्रा भाई हज्जी कहत हे हेमा बहन ला। हेलो पिंटू भाई, स्वागत है लाइव मा। हाय दीदी, हाय भाई, हाय, हेलो। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? मनीष साहू, हेलो। हाँ कहत हे, हाँ भाई बताओ, का सब्जी खाए हस? धनेंद्र, क्या सब्जी खाए भाभी जी आप? मैं खाए हूँ आलू और पत्ता गोभी। मम्मी, यो लड्डू। जानता निकाल दे दे। जा दे दे। दे ना लड्डू। आ देखो। बताओ वो दीदी, का बताओ वो, तुही मन बतावा ना। लाइव ला लाइक करा भाई सब्बो कोई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। अब बता हेमा बहन, पानी गिरिस हो तुहार तरफ? हमारे यहाँ तो बिकट पानी गिरे हे, रात से गिरत रहिसे, रात भर गिरे हे और अभी भी, अभी छोड़ दिए हे। मम्मी, हमारा लड्डू नहीं है। पैरा वाले मशरूम, अच्छा, पैरा पिहरी खाए हस तें भैया, बढ़िया है। ए जी सुन, सुदामा भांचा चल मैग्नेटो मॉल जाबो घूमे। तोर सुदामा भांचा भी लड्डू बर रोवत हे भैया, का दुख ला बताबे गा। तो वही में तो रखा है, नहीं है? लड्डू नहीं है बेटा, खत्म हो गए। रसगुल्ला है। मनीष भैया हव कहत हे, बढ़िया सब्जी खाए हव भाई तुमन हा। हेलो। हेलो, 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 सब कोई ला हाय, हेलो, नमस्ते, स्वागत है मोर लाइव में। मैं कहूँ छोटे रहेन त हमू मन उदबी, उदबिरिस करत रहेन। वो तो करत रहेन भाई, लेकिन अब के लइका मन अउ जादेच हे। जेन चीज एक पइत मांग दिस, वो रहय चाहे मत रहय, ओला ओखर बर रोहिच हे। नहीं रही त कहाँ ले देबे? हेलो डीजे भाई, हेलो हेलो, स्वागत है लाइव में। क्या कर रही हो? कुछ नहीं भैया, बैठे हंव बस, सीधे आप मन से बात करत हंव। हेलो हेलो हेलो, मुकेश भैया हंसत हे भाई, हंस लेवा, हंस लेवा, हंस लेवा। हाँ हाँ, मोला खा ले, लड्डू खाहूँ करत कम। ओए, कहत हे हेमा भाई ना। कहाँ चले गए, कहाँ चल देस भाई, कहाँ चल देस मित्रा भाई? मेरे से बड़े हो दीदी। अच्छा डीजे भाई, तो भाई बोलहूँ ना। लाइव को लाइक करो भाई, सभी लोग कमेंट के चक्कर में भूल मत जाओ यार। कमेंट नहीं करा ज्यादा, त कहाँ ले लाइव आथे, देखत हे, भागत हे, वरना तो लाइव ला लाइक करत हे, ना तो कमेंट करत हे ज्यादा झन मन ह। भैया मत बोल दीदी। हाँ भाई, ले ठीक है, भाई बोलहूँ अब, ठीक है। ना बता तुमन, अउ झन मन बोलथे कि तैं भाई बोलथस, भैया बोलथस, तो ऐसे मतलब लाइव नहीं चलाए, तो चैनल नहीं चलाए, ऐसे कहिथे। लेकिन ना मैं हर भाई, भैया, दीदी, बहिनी ऐसे बोलथंव ना, तो ऐसे लगथे कि मैं हा अपने परिवार वाले मन तिरा बात करत हंव कि जान पहचान हे, ऐसे टाइप से मोला लगथे। तेखर ले ना मैं भाई, भैया, दीदी, बहिनी ऐसे बोलत रहिथंव, तो मोला अच्छा लगथे। और नाम ले लेके बोलथों ना, तो ऐसे लगथे कि कोई अजनबी ए, और मोला अच्छा नहीं लगा भाई। तेखर ले ना मैं भाई, भैया, दीदी ऐसे बोलथों, तो मोला ऐसे लगथे कि मैं अपने परिवार वाले मन तिरा बात करत हंव, ऐसे लगथे। चलही दीदी। उम्र में से बड़ा हूँ। अच्छा मुकेश भैया, तैं बड़े होबे। का करंव मैं रे तुहार? मत बिछा, मैं तुहार पाँव परत हंव, मत बिछा तुमन अतका। मैं कहाँ ले देहूँ रे? पक्का डोकरा होबे ता। मुकेश बड़े होगे, मैं गड़े। हगे, ओ राहुल भाई, तोर तो हमेशा उटपुटांगेच बात रहिथे। छोटे रहन त अत्ती कहन ना, इसने सब कोई ला बड़े बड़े ऐसे कहिके, हाँ। तिली के लड्डू नो हे, वो राजगीर के लड्डू हे। खा, पूछ खाही त। आप कहाँ रहते हो ललित भाई? मैं अपन घर में रहिथंव भाई। मुकेश भैया, चल तो भांचा सुदामा, तैं तैयार हो, गोल बाजार जाबो तोर टूरा लेहे। ए लड्डू वाला, ए रे, गोल बाजार जाबे, टूरा लेहे। कहाँ से हो दीदी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ डीजे भाई। बाय दीदी। हेमा भाई रुक ना वो, मत जा ना वो, रुको रुको, मत जा वो। ओदे रुको कहत हे मित्रा भाई हा, रुक बहन मत जाबो, रुको रुको। तुरतुरा नहीं तू, रू बोलत। बिलासपुर से तो मैं भी हूँ दीदी। अच्छा, महूँ हरंव भाई, महूँ हरंव बिलासपुर से। रख दे बेटी, रख दे, मत छू तैं, रख दे। ओ कौआ ला करे दे, जैसे करही वैसे करे दे। तोरे में साफ करवाहूँ सब ला। अउ दो उखाड़ मेरा। 15 लोग देख रहे हो, कमेंट कर रहे हो, लाइक सिर्फ आठ हुआ है। लाइव को लाइक करो भाई सभी लोग। मैं कहत कहत थक गए हूँ भाई, अभी 20 झन देखत हे लेकिन लाइक हा आठ हे। महूँ बिलासपुर से हरों। अच्छा भाई, तहूँ बिलासपुर से हरच? कहाँ में रहिथस भाई बिलासपुर में? राहुल भाई बता दे। मैं अपने घर से हूँ। महूँ अपन घर से हूँ भाई, बिलासपुर में अपन घर ले हूँ। मम्मी, ऐसे नहीं चला दू। तोर बाबू लड्डू कहाँ पाहूँ मैं? डीजे राजश्री नाम है मेरा डीजे का। अच्छा, लेकिन मैं तोला डीजे भाई कहूँ भाई, मोला अच्छा लगथे, मैं डीजे भाई कहिथँव त। ते कहाँ रथस वही महूँ रथों। अच्छा, तो तोर पता मोला पता है, मोर पता तोला पता है, है ना? हो गे बस। गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग भैया, गुड मॉर्निंग। ये कौन से मॉर्निंग होथे गा भाई? अभी होथे भाई, होथे, होथे, होथे। फोड़ डरना रे मोबाइल ला रे। लड्डू दे, लड्डू दे, लड्डू दे। आ, देहूँ चल। ए बेला कापी ना मार मार के तोर मुंह में लड्डू बना दूँ, ताकि खाबे। ले लड्डू दे, लड्डू दे। रुक जा भाई, देखात हँव मैं अतका अत्याचार करइया मन ला। काय दा? अरे एक झन बात दे, देख लास्ट। लड्डू। अरे लड्डू दे, लड्डू दे, लड्डू दे। हाय, जोर से लागिस वो। काकर काकर घर के लइका मन अतके ज्यादा बदमाशी करथे, तेला बतावा तो। मत ना रे, मत मार ना ओला रे। हाय, मैं अच्छा मार, इतनी खजवात रही, ठीक लगी थी। हाय। लड्डू दे आओ, लड्डू दे। हेलो डीके भाई, हेलो। लड्डू दे। अम्मी, नहीं खुद दे। लड्डू दे देवर जी सुदामा। कहाँ से लड्डू देहूँ भाई, सब लड्डू ल खा डरे हेवय, खतम हो गए हेवय। सुबह से दिए हवय ला मैं रही से तेला। अभी लड्डू बर रोवत हे त मैं कहाँ ले देहूँ? अब शाम को मिलही, एकर पापा आही त। जा जल्दी लिख। टकला मुंडा चना के दार खा पी के जाबो बिलासपुर बाजार। कैसे रे टकला मुंडा? जा अनीस भैया तीर मंगबे जा। जा दीपांशी लेके आबे। कमेंट करा भाई, सब्बो कोई अब पढ़हूँ कमेंट ला, मैं हा सब कोई के ओतका टाइम ले नहीं पढ़े पाते हाँ। हंसत हे सब कोई। अजीब से दिखत दीदी टकलू हो हे ता। हाँ भाई, अति रोवत रहिसे, मैं नहीं हूँ टकलू, ऐसे कहिके। और एक एक से बहाना बनाथे स्कूल जाए बर, का बोलथे जानथस, मैं नहीं जाऊँ स्कूल, सब मोर मैम हा और सब बच्चा मन हा मोला टकला टकला बोलही, ऐसे कथे। मजाक उड़ाही मोर, मैं नहीं जाऊँ, ऐसे कहे। लड्डू गोपाल। आओ, लड्डू बर रोवत हे। अउ दूसरा लड्डू नहीं खाऊँ कहथे, मोतीचूर के लड्डू खाऊँ कहथे। अउ दे ना बेचारा ला लड्डू। नहीं हे भाई, लड्डू खतम हो गए हेवय। नहीं, लड्डू, लड्डू। सुदामा जी कहत हे, ओ दे, ए सुदामा, तोर नाम सुदामा आज ले। अरे गइस हे लाय ला। लड्डू आप ही दे। कितना हे दीदी, दो झन हे भाई। राधे राधे बहना, राधे राधे, राधे राधे भैया, राधे राधे। भरत भाई, राधे राधे। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लिहा भाई, अउ नया चुप, तोर चक्कर में ना जतका झन आ रहिस, सब कोई भाग गए। ए। नहीं मम्मी, नहीं मम्मी। ना, ना। ए, झूठी, झूठी। ले जावत हों दीदी, थोड़ा काम हे। का काम हे भाई? रुक ना, काखर लाइव म तैं जाबे तेला बता। राधे राधे। राधे राधे टकला भांचा ला बिलासपुर। लड्डू, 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 लड्डू। अम्मी, ये मन ला दे दे सब लड्डू ला। नहीं। पाँच सात है बस। लड्डू, लड्डू। दे, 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 तोर दादा तीर फोन लगात हंव, तोर बर लड्डू लेके आही दे। ओ गणेश जी को लड्डू खाना ते बहना बेट। पगला गे भैया आज ये लड्डू के चक्कर म। लड्डू, लड्डू का सुबह खाइस हे ना, रहिस तेला, फिर भी अभी रोवत हे लड्डू, लड्डू कहिके। हेलो देवराज भाई, मर गे एखर लड्डू ह। का बताओ बोला मैं। मम्मी, 3 किलो मंगावे, 3 किलो खाएगा। हाँ। देवराज भाई, तहाँ लाइव बंद कर डरे का, तैं तो लाइव आए रहे ना। भरत भैया, लड्डू नहीं हे गा, खतम हो गे, आजेच सिराइस हे। डीके भाई, अरे यार, कथे जय जोहार देवराज भाई, राधे राधे, राधे राधे भाई। और भाई, तहाँ लाइव चालू करे रहे, बंद कर डरे का? ओनली अच्छा लगथे। बेकार हे मुकेश कहथे। राहुल यादव, हेलो राहुल भाई, स्वागत हे लाइव मा। कहाँ से हो जी? मैं छत्तीसगढ़ से हूँ राहुल भाई। अउ बता तैं कहाँ से हस? कैसे हो दीदी? घर परिवार में कैसे हैं? सब ठीक, सब ठीक हे भाई। अउ बता का सब्जी खाएस देवराज भाई? का साग खाएस देवराज भाई? राधे राधे राहुल भाई, राधे राधे। दे देना लड्डू ला खाए बर। डीके भाई, नहीं हे लड्डू तो मैं कहाँ ले देहूँ, खतम हो गे भैया ला भाई लड्डू हर। सेरा कभी स्वाद बहुत बेकार, बहुत बेकार है, सिर्फ शोले। लाइव बंद कर दिया दीदी, काम पर लग गया हूँ। अच्छा, लाइव ला लाइक करा भाई। मैं तो कभी पिए नहीं हूँ निपोर, सब बनाथे त जानथों। का चीज ला भाई? Only English. Live ला लाइक करा ना भाई सब्बो कोई। मित्रा भैया हंसत हे। देव रे भाई, ये ला। अरे चुप हो जा रे, चुप हो जा, नहीं हे। जा दुकान, दुकान ले खा के आबे। बताओ वो दीदी, बताओ हेमा बहन, तोर घर लड्डू होही त भेजो जल्दी, ये दे दे प्रियांशु ला देहूँ। हेलो अंकुश भाई, हेलो। हे फ्रेंड्स, हेलो, हेलो भैया, हेलो, हेलो। अउ बतावा, सब बढ़िया, बढ़िया? बता ना। लाइव ला लाइक करा भाई सबो कोई। ये ले भांचा लड्डू। ए तोर मम्मा लड्डू भेजही त खाबे? बरुआ चढ़े हे एला। ते नहीं होथे चुप, त मैं का करंव? राहुल। लड्डू ला कर दो भाई सब कोई। हाँ, बता अंकुश भाई, का साग खाए हस? हेमा मित्रा जी दे दो आप। ओ वाला लड्डू नहीं भाई, मोतीचूर के लड्डू चाहिए ओला। ओ लड्डू ल कथे ममा तही खा कथे। नंदलाल साहू, हेलो भैया, हेलो। कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ से हूँ भैया। अउ बतावा, आप मन कहाँ से हा? भरत भाई, हमारे कान पे आवाज आती है लड्डू का, आप आवाज नहीं आते हैं बहना। ओ मंगत हे भैया, त मैं कहाँ से दंव? लड्डू हेच नहीं हे, खतम हो गे, सुबह खाइस रहिस हे तेला, त मैं कहाँ से दंव? अम्मी, आधा देना रहिसे तोला, आधा अभी दे देते। मैं का जानंव लड्डू बर रोही कहिके, मैं जानत थोड़ी रहेंव। मम्मी, मैं तो बस आधा दे हूँ। हाँ? आधा दे पागल। राहुल भाई कुछ भी छेवारे लड्डू नहीं मांगत हे भाई, मोतीचूर के लड्डू मांगत हे ओहा। मत तरसा लड्डू बर लइका ला, त मैं कहाँ से पाहूँ भाई? अभी घर बैठे मैं कहाँ से लड्डू पाहूँ बता? हाय नहीं हे, लड्डू खतम हो गे। ओदे गुलाब जामुन हे और वो बालूशाह हे, तेला खा ले कहत हन, त नहीं खाऊँ कथे, लड्डू खाऊँ कथे। और राजगीर के लड्डू हे, ओला खा ले कहत हन, त उहुच ला नहीं खाऊँ मैं हर, ओइच वाला लड्डू खाहूँ कहत हे, त मैं कहाँ से लाऊँ बता? गुड़ के बना कर दे दो। कम चालाक नहीं है भाई ये ह, एला मोतीचूर के ही लड्डू चाहिए। मोतीचूर का लड्डू दो दीदी। नहीं है भाई, खतम हो गे, आजेच खतम होइस हे भाई। नहीं है हेमा बहन, खतम हो गे, वो आजेच खतम होइस हे भाई। अंकुश भाई हाँ हाँ कहत हे, नहीं खाए जी। बालूशाह हवय लेकिन नहीं खाऊँ कहत हे भाई ओला। लड्डू नहीं, लड्डू नहीं होते हैं तो उसको नहीं माना भैया, वो कुछ कर लव चाहे अपन मैं सिर फोड़ लव, वो नहीं माना, इसने रटही और रोही, अपने आप चुप होही। आ लड्डू देहूँ, आ ना रे। आ न त लड्डू देहूँ, ए मेरा ना, ए मेरा लड्डू देहूँ। आ ए मेरा, आ ए जगह, ए जगह देखबे, वो दो मन ना भेजही लड्डू। ओए, वो तो भेजही लड्डू रे, आ ना रे। मोर मोबाइल एकलौता मोर मोबाइल हे, झन फोड़ ओला। लड्डू दे, लड्डू दे, लड्डू दे। ओ दे तो मामा लेके आवत लड्डू। राहुल भाई, जल्दी लड्डू लेके आ भाई। बहुत हे लड्डू के। हाँ मित्रा भाई, लड्डू, लड्डू, लड्डू। अरे चुप न रे, लड्डू ला, टेप एकर मुंह में चिपकाबो। अब हाव कहिके उठा दे, मत ला। लाड़ू चाहिए, बात खत्म। हाँ वे, वैसने टाइप बात करत हे, लड्डू चाही त चाही, ऐसे टाइप। कहाँ है? ये निकल गए, वो वाले लड्डू मांगत हे, वही वाले। हाँ, खाबे लड्डू? ओ, दूसरा वाला लड्डू खाबे? हाँ, रुक दे। ओ लड्डू। ओ, या वाले। मोतीचूर के लड्डू दे। पहले मोतीचूर कहे ला तो सीख ले। मोतीचूर। मोदीचूर नहीं रे। मोतीचूर नहीं कहे, मोतीचूर। मोदीचूर कहत हे। ओए लड्डू दे, ओए लड्डू दे। अभी तिल्ली के लड्डू दे कहा। रुक छेवारी, लड्डू लावत हों। ओला नहीं खाए भाई, ओला नहीं खाए, ओला छेवारी मन खाथे, छेवारी मन हा। लड्डू दे, लड्डू दे। मोला लड्डू चाहिए अउ कुछ नहीं। अरे तोला लड्डू चाहिए अउ कुछ नहीं। लड्डू दे। इतना आवाज तो माइक से नहीं आते हैं बहना। हाँ भैया, मैं तो सुन सुन के मोर कान पक गे, मोर कान के कंघुआ देती ले देती निकल के भाग गे हे भाई। मोर मोबाइल ला पटकथे भाई। ए भाई, अब 20 मिनट अउ रुक ना राहुल भाई, अभी मत जा। रुका ना भाई, काबर जात ह सब कोई? मैं नहीं दे सकता, तबे तो जाथे। तो बजा ले जाथे, मोर पसंद नहीं हो। तो मैं भी जा रही हूँ। रुक ना हेमा बहन, मित्रा भैया, रुक ना, थोकन रुका ना भाई, 15 मिनट अउ रुका, फिर चल देहा। हेलो अंकुश भाई, हेलो, हेलो। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। कमेंट करा, कमेंट करा भाई, कमेंट करा सब कोई। ओखर कॉल आए रहिस दीदी, ऑफिस चले गे ओहा। अच्छा। अउ बताता हेमा बहन। आवाज कम करना बेटा। का साग खाए हस भाभी? मैं खाए हूँ दाल अउ पत्ता गोभी भाई। देन हल्ला करत हे मेरा। बता ना दीदी तेहा, तुहर कति कतेक पानी गिरिस हे हेमा बहन? कहाँ कहाँ पानी गिरिस आज बिकट, तेला बतावा। बिलासपुर में तो आज बिकट पानी गिरे हे। रोज रोज गिरत हे यहाँ दीदी, इहूँ बहन रोज रोज गिरत हे। अउ ना वहाँ गाँव में भी रहेन, तबो जेन दिन से अम्मा के वो कान ठोरे से, वो दिन से ना रोज पानी, रोज पानी। कमेंट करा भाई, सब्बो कोई लाइव ला लाइक कर लेवा, अउ नया हव मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा। अउ बता हेमा बहन। हेलो देवराज भाई, लड्डू मिलिस बाबू ला? ओला लड्डू नहीं मिले हे, वो ना जूस पीहूँ कहिस हवय, मोला जूस चाहिए, ऐसे बोलिस हवय, गे हों ता, त फेर ओला ना का करे हों, ग्लूकोन डी ला, ऑरेंज फ्लेवर वाला ला, ओला ना घोल के दे दिए हों, तो पियत हे वो दे। आठ सबसे बड़े रहस्य, जिससे जानकार वैज्ञानिक भी पागल हो गए, और बताएंगे एयर होस्टेस की ऐसी काली सच्चाई। हमारे तरफ तो बहुत धूप है दीदी। सही में भाई, तुम्हार तरफ धूप है, हमार तरफ तो बदली है भाई। और रोज आज भी और पानी गिरे, पूरा हमार घर ह छकबक चुहत रहिस हे। यहाँ तक कि बिस्तर बिछे रहिस ना, तेनो मेर ऊपर ह चुहत रहिस हे। अति समस्या हे गा हमार घर के, एकदम चुहत रहिस हे। करीबन 60% पायलट मानते हैं कि वो लोग तब थोड़ी देर सो जाते हैं। पत्ता गोभी मतलब बंधी भाजी। हव, बंधी भाजी। हमन पत्ता गोभी और बंधा इसे बोलथन, तेला तुमन बंधी भाजी बोलथा, है ना? 8 से 9 घंटे की मुसाफरी करता है, उसमें कई पायलट सो जाते हैं, क्योंकि आजकल प्लेन में ऑटो पायलट मोड का ऑप्शन दिया जाता है। इसमें आपको डरने की जरूरत नहीं है। हव, हव, देवराज भाई, हव। जिंदगी के साथ खिलवाड़ नहीं करेगा। नंबर 2, अगर आपको कोई पूछे कि आप बिजनेस क्लास में सफर करना चाहेंगे या फिर इकोनॉमी क्लास में, तो पक्का आप बिजनेस क्लास ही बोलेंगे। क्योंकि बिजनेस क्लास में इकोनॉमिक क्लास के मुकाबले काफी अच्छी मतलब अंकुश भाई, आवाज कम करना प्रियांशु। अगर प्लेन में किसी गड़बड़ी होती है या प्लेन क्रैश लाइव ला लाइक करा भाई, अउ कमेंट करा सब्बो कोई। बचने की संभावना काफी कम है। जी हाँ, ये बात साबित हो गई है। नीतू दीदी नहीं आए हे का दीदी? नीतू बहन ह तो अभी नहीं आए हे बहन, पता नहीं कैसे नहीं आए हे तेन। और मित्रा भाई भी कहाँ चल दिस, राहुल भाई भी चल दिस। लेकिन जानकर आप चौंक जाएंगे कि एक सर्वे में बताया गया है कि प्लेन के टॉयलेट में हद से ज्यादा जर्म्स होते हैं और ये टॉयलेट आपको दिखाने में ही साफ लगता है, लेकिन सच्चाई कुछ और ही है। इस तरह के कई किस्से अक्सर हमारे सामने आ चुके हैं कि प्लेन का टॉयलेट यूज करने से कई लोग बीमार हो जाते हैं। ये सच्चाई आपको कोई नहीं बताएगा। नंबर 4, क्या आपने कभी देखा है कि जब फ्लाइट टेक ऑफ होने वाली है या लैंड करती है, तब प्लेन के अंदर की लाइट को कम कर दिया जाता है? हेमा, यहाँ तो धूप में बहुत सबसे पहला हालत खराब हो जा रहा है। एडजस्ट हो जाए। बने भाई तुहर खातिर, लेकिन तुमन काम करत हव त धूप हे त तुहर लिए अच्छा भले नहीं लगत होही। और हमन ला यहाँ बदली करे हे और पानी गिरत हे रोज रोज के ना, त कब धूप करही त कपड़ा मन सुखही, ऐसे लगत या लैंडिंग के समय ही होता है, इसलिए प्लेन के अंदर की लाइट को कम कर देते हैं ताकि मुसाफिर इधर उधर ना भाग सके। नंबर 5, घर की महसूस हुआ होगा कि छत हवाई यात्रा के दौरान छानही हे भाई, हमर छत नो हे, छानही हे। ये दर्द खपरा वाले घर हे हमर हा। होता है, क्योंकि आमतौर पर अंकुश भाई, डीके भाई, हेलो, हेलो, हेलो। मित्रा जी चले गे ऑफिस गिस करके। करने के लिए पर्याप्त समय नहीं मिलता, के तो बताए हो दीदी। हाँ बहन, अच्छा, वही ला बताए हस। सबसे बड़े रहस्य, जिसे जानकार वैज्ञानिक भी पागल हो गए और बताएंगे एयर होस्टेस की ऐसी काली सच्चाई, जिसे जानकर आप शर्म से लाल हो। अच्छा दीदी, बाय बाय, काम कर रहा हूँ। हाँ भाई, हाँ ठीक है। का काम करथस भाई, नहीं बतावस तैं हा? हेमा, हाँ दीदी कहत हे। आ बता त हेमा बहन, हेमा बहन, मित्रा भाई का काम करथे? कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई लाइव ला लाइक कर लेवा, अउ कमेंट करा। बाय देवराज भाई, बाय। ले न दीपांशी, जल्दी कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, लाइव ला लाइक कर लेहा, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ जल्दी जल्दी कमेंट करा भाई। Hello miss Chhattisgarh, hello hello miss छत्तीसगढ़िया, हेलो हेलो। अउ बतावा जी, सब बढ़िया बढ़िया? हंसत हे मन ह तो। हेलो, लाइक कर दिया हूँ, thank you, thank you, धन्यवाद। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? कहाँ से है जी आप मन? Come on. अच्छा, हाँ जी, सब बढ़िया बढ़िया। अउ बतावा, कहाँ से है आप मन? तुमन कहाँ ले, कहाँ के हरा? लाइव में नी बता सकों, फिर ओह मोर ऊपर गुस्सा करही दीदी। अच्छा। तो मित्रा भाई अउ तुमन दोनों कोई मतलब जान पहचान वाले या? सूरत गुजरात से बात कर रहे हैं। अच्छा, गुजरात से ह जी, सूरत से। अउ बतावा त, चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अरे, कहत हे डीके भाई हा। और हड्डियां भी कमजोर हो जाएंगी। जोड़ों में मौजूद चिकनाई सूख जाएगी, जिससे हाथ हमेशा के लिए अकड़ सकते हैं। कई सालों तक ऐसा रहने पर हड्डियां आपस में जुड़ भी सकती हैं। असल में कुछ धार्मिक लोग ऐसा कर चुके हैं और जब उनका हाथ पूरी तरह खराब हो गया, छत्तीसगढ़ के नीचे नहीं ला पाए। उनके हाथ हवा में उठे उठे जिला। अगर आप अपने हाथ लंबे समय तक ऊपर उठाकर अच्छा। रखेंगे। अरे बाप रे बाप मम्मी, जल्दी से निकल जाओ, नहीं तो ट्रैफिक लग जाएगा। अरे हाँ रिया बेटा। अरे बाप रे मम्मी, जल्दी भागो, देखो पीछे से सड़क टूटती आ रही है। अरे पागल। कमेंट करा भाई, सब कोई जितना झन लाइव में जुड़े हे, सब कोई कमेंट करा और लाइव ला लाइक कर लेहा और नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अब कमेंट करा जल्दी जल्दी। Thank God रिया, आपने मुझे बचा लिया। अरे बाप रे बाप मम्मी, जल्दी से निकल जाओ, नहीं तो ट्रैफिक लग जाएगा। अरे हाँ रिया बेटा। अरे बाप रे मम्मी, जल्दी भागो, देखो पीछे से सड़क टूटती आ रही है। अरे पागल रिया, अब मुझे जल्दी से भागना होगा। अरे मेरा बैग तो नीचे ही गिर गया, उसमें करोड़ों का सामान था। अरे मम्मी, करोड़ों का सामान छोड़ो, वो देखो तुम्हारे पीछे पीछे आंटी आ रही, उनको रोको, नहीं तो वो गड्ढे में जाएगी। Thank God रिया, आपने मुझे बचा लिया। अरे बाप रे बाप मम्मी, जल्दी से निकल जाओ, नहीं तो ट्रैफिक लग जाएगा। अरे हाँ रिया बेटा। अरे बाप रे मम्मी, जल्दी भागो, देखो पीछे से सड़क टूट शुरू दिन लाइव में गे रहेन, वही दिन से बात होथे दीदी। अच्छा, मोरे लाइव में मिले हे का दोनों कोई? तेजी से ड्रेसिंग रूम की ओर भागता है। तभी मिनी बाबर वहां आकर उसके बैट को पूरी तरह से तोड़ देता है। मोर इंस्टाग्राम ला फॉलो करबे ना बहन, हेमा बहन। टूटे बैट को देखकर बहुत रोने लगता है। रोते हुए अपने पापा के पास जाता है और दूसरा बैट दिलाने की जिद करता है, लेकिन पैसे न होने की वजह से पापा बैट नहीं दिला पाते। अब वो खुद से मेहनत करके बैट लेने की ठान लेता है। हाँ दीदी, हाँ बहन, मोर इंस्टाग्राम आईडी है सीजी रेखा साहू, हाँ। उसको अपनी पहली कमाई मिलती है। वो खुश होकर अब बैट खरीदने जाता है और बैट खरीदकर सीधा ग्राउंड की ओर निकल पड़ता है। मिनी बाबर उसके हाथ में नया बैट देखकर चौंक जाता है और गुस्से में लॉन्ग सिक्स का चैलेंज देता है। अब मुकाबला शुरू। अंकुश छोटा विराट 130 मीटर का सिक्स लगाता है तो सामने मिनी बाबर भी 130 मीटर का सिक्स लगा देता है। अब मुकाबला ड्रॉ हो चुका है। अब आप ही बताओ कौन अच्छा प्लेयर है? मिनी बाबर को सपोर्ट करने वाले कमेंट करें। लाइव ला लाइक करा भाई, जल्दी जल्दी आओ, कमेंट करा, नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ सब कोई कमेंट करा, जितना झन लाइव में जुड़े हे सब कोई कमेंट करा। प्रैक्टिस कर रहा था तब उसे जोर से पोटी आती है। वो अपने बैट को ग्राउंड पर ही छोड़कर तेजी से ड्रेसिंग रूम की ओर भागता है। तभी मिनी बाबर वहां आकर उसके बैट को पूरी तरह से तोड़ देता है। छोटा विराट वापस आता है तो अपने टूटे बैट को देखकर बहुत रोने लगता है। रोते हुए अपने पापा के पास जाता है और दूसरा बैट दिलाने की जिद करता है, लेकिन पैसे न होने की वजह से पापा बैट नहीं दिला पाते। अब वो खुद से मेहनत करके बैट लेने की ठान लेता है और बाजार में एक कपड़ों की दुकान में काम करता है। बहुत मेहनत के बाद उसको अपनी पहली कमाई मिलती है। वो खुश होकर अब बैट खरीदने जाता है और बैट खरीदकर सीधा ग्राउंड की ओर निकल पड़ता है। मिनी बाबर उसके हाथ में नया बैट हेलो दसरू भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? अब मुकाबला शुरू। छोटा विराट 130 मीटर का सिक्स लगाता है तो सामने मिनी बाबर भी 130 मीटर का सिक्स लगा देता है। अब मुकाबला ड्रॉ हो चुका है। अब आप ही बताओ कौन अच्छा प्लेयर है? मिनी बाबर। बड़ा टॉम और उसका छोटा टॉम बाइक लेकर घर लौट रहे थे। अचानक रास्ते में बाइक खराब हो जाती है। तब दोनों मिलकर बाइक को धक्का देकर घर ले आते हैं। फिर छोटा टॉम गुस्से में जाकर एक हथौड़ा ले आता है और बाइक को तोड़कर उसका इंजन निकाल देता है। इसके बाद छोटा टॉम एक नई बाइक हेलो, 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 जय जय सतनाम, जय सतनाम भाई। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? रोज याद करत रहेन दीदी, कब आही लाइव दीदी हा करके। अच्छा, महू याद करंव बहन सब कोई ला। का बोलथे तेना, एकदम से याद करंव मैं भी कि ये ओमन हा याद करत होही महू ला लाइव आए के। और जब मैं लाइव अपन यूट्यूब चैनल ला खोल के देखंव ना, एमा रोज के सब्सक्राइबर भी घटत रहिसे और वॉच टाइम भी घटे ना, तो अउ ज्यादा याद करंव कि अभी लाइव चालू करतेंव तो मस्त मन सब कोई सपोर्ट करतीन, मस्त बात करतेन सब कोई तीर ऐसे करके। सही बात है भाभी जी, का चीज है भाई? मित्रा जी अउ मैं रोज याद करत रहेन दीदी। अच्छा, thank you बहन, जो मोला याद करत रहा। हमन भी ना, मैं शीतल दीदी याद करन, बात करन हमन कि ओमन आथे तो मस्त बात करथे, ऐसे करके। लाइव ला लाइक करा भाई सब कोई, अउ कमेंट करा। कमेंट करा, कमेंट करा, सब कोई कमेंट करा भाई। अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। अउ बता दीदी, तहीं बता ना बहन, कुछु सुना डर, का हाल चाल तुम्हर तरफ? नीतू बहन ह कैसे नहीं आथे? बुलावा उहू ला। Ballerina cappuccina. Mi, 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 mi. Comment करा भाई, जितना झन लाइव में जुड़े हैं सब कोई कमेंट करा और लाइव ला लाइक करा। सब बढ़िया। हाँ दीदी, यहाँ तो मेरे पास क्या है? अरे, ऐसा तो मुझे भी करना है। ले लो, ले लो, रंग बिरंगे खिलौने वाली बस। अरे, मैं तो चला सबसे अच्छी बस लेने। ये नीली बस तुम्हारे लिए, कैप्टन। ये देखो दोस्तों। और ये ब्लैक बस तुम्हारे लिए, वेनम। अब मेरी ब्लैक वाली का कमाल देखो। मोर म कमेंट आए ला बंद हो गे रहिसे बहन। ले लो, ले लो। आज तो नीतू दीदी। अरे, मैं तो चला सबसे अच्छी बस लेने। ये नीली बस तुम्हारे लिए, कैप्टन। कैसे नहीं आए हे दीदी? महू ल नहीं पता बहन, कैसे नहीं आए हे तेला। और ये ब्लैक बस तुम्हारे लिए, वेनम। अब मेरी ब्लैक वाली का कमाल देखो। 10 झन जुड़े हे, लेकिन कमेंट सिर्फ हेमा बहन बस करत हे, त फिर कोई नहीं करत हे। आज जो भी चैनल को मम्मी आज फाइट चलो ठीक हे, मैं लाइव बंद करत हूँ, त कमेंट नहीं आत हे ना, तो मोला बोर लगत हे भाई। तो नाइट में मिलबो, ठीक हे हेमा बहन? लाइव बंद करत हूँ, हाँ। मम्मी, तीन ठन अउ बाकी। रात को लाइव आबे दीदी। हाँ बहन, रात को लाइव आहूँ। देख ना, अभी कोई कमेंट नहीं करत हे, सिर्फ पता है मैं बस बात करत हन, तो मोला ना बोर लगत हे, नींद नींद लगत हे भाई। अउ कमेंट आत रहिथे ना, तो पढ़त रहिबे तो अच्छा लगथे। ओके। लाइव ला लाइक कर लेवा। कितना बजे आबे त दीदी? अब कितना टाइम में लाइव आहूँ तेन तो नहीं पता बहन, काबर कि अभी शीतल दीदी भी नहीं है ना, त थोड़ा से खाना पीना बनाए बर लगथे, तो थोड़ा टाइम हो जाथे, तो मैं खाना वाना बना लूँ, तब फिर मैं लाइव आहूँ। पीकर ज़ॉम्बी बनना होगा। ठीक है। तब तक के लिए चलो ठीक है, बाय बाय। Okay, okay, okay. दोस्तों, लाइक करो। आ तुमन कमेंट अगर अउ करिहा, त फेर रुक सकत हव भले, और नो। ये दोनों प्यारे भाई बहन कार से जा रहे थे, तभी इनकी कार खराब हो जाती है। ये दोनों शैतान बच्चे उन दोनों पर हंसते हैं। फिर ये दोनों भाई बहन उदास होके आपसे लाइक सब्सक्राइब मांगते हैं। लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, और नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा और कमेंट करा। हथौड़े से कार को तोड़ते हैं, फिर एक न्यू कार बनाने हेलो कश्यप भाई, हेलो, लाइक डन जी, thank you, thank you. अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? ये दोनों प्यारे भाई बहन कार से जा रहे थे, तभी इनकी कार खराब हो जाती है। ये दोनों शैतान बच्चे उन दोनों पर हंसते हैं। फिर ये दोनों भाई बहन अंकुश भाई, कमेंट करो ना। मांगते हैं। फिर अपनी कार को धक्का लेवा कमेंट करा, त मैं लाइव ला बंद नहीं करहूँ। कार को हथौड़े से कार को तोड़ते हैं। फिर एक न्यू कार मैं नहीं जाना बेटी। धीरे धीरे न्यू कार बन जाती है। फिर उस पर येलो स्प्रे देख ना, तुमन लड़ाई होय त कहा करे हो। ये दोनों प्यारे भाई बहन कार से जा रहे थे, तभी इनकी कार खराब हो हेलो वासु भाई, हेलो वासुदेव, हेलो, हेलो, हेलो। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? करो यार कमेंट सब। हाँ भाई, सब कोई कमेंट करा, अइसन ना मैं बंद कर दूँ, काबर कि कमेंट नहीं आए ना तो एकदम बोर लगथे। का करत हस? कुछ नहीं करत हूँ, बैठे हूँ, बात करत हूँ अपन से। मत जाओ दीदी। हाँ बहन ले, ठीक है, नहीं जाओ, लेकिन कमेंट सब कोई करही ता भाई। वासु ह कथे, का साग खाए हच वासु? कहाँ से आप? अंकुश भाई, बता अंकुश भाई, कहाँ से हस तैं हा? तुम जैसे हो। में इन कीड़ों को इस गऊ माता के ऊपर फेंक देता है और वहाँ से भाग जाता है। ये सारे कीड़े इस गऊ माता के बच्चे के शरीर पर जकड़ जाते हैं। गऊ माता लाइव ला लाइक करा अउ कमेंट करा भाई। रेमटा कहाँ भाग गे रहे? अब मत जाबे, अब रुकबे अब। आप कहाँ से? मैं छत्तीसगढ़ से हूँ। अउ बता तैं कहाँ से हच? हेलो दीदी, आ गेस तीजा से। मिस जोशी बहन, हमन ए साल तीजा नइ मनाए हन, हमन तीजा नइ गे रहेन ए साल। छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ बड़ दुर्गा, अच्छा। सीजी कहाँ से? सीजी बिलासपुर से हूँ भाई मैं, हाँ। बरला नहीं भाई, बेरला होथे। ओ, टीमर अउ ट्यूमर वाला कस अब एहू चलही का? और जब दूसरा लड़का रंग डालता है तो उसके ग्लास में पूरा का पूरा रंग भर जाता है। खाना खा लिए अंकुश भाई? बता अंकुश भाई, खाना खा लिए? और लास्ट में लड़की रंग को पी जाती है। देखो, जब ये बंदा जार में रंग डालता है तो रंग नीचे गिर जाता है और ग्लास में कुछ ही रंग बच पाते हैं। और जब दूसरा लड़का रंग डालता है तो उसके ग्लास में पूरा का पूरा रंग भर जाता है। और बारी आती है तीसरे लड़के की, जो काफी अच्छे से ग्लास को भर देता है और लास्ट में लड़की रंग को पी जाती। देखो, सब बढ़िया। राहुल भाई, तैं का साग खाए हस आज? खाना खाए हस कि नहीं अभी? मिट्टी को बहुत देर से निकालने की कोशिश कर रही हूँ, लेकिन ये तो निकल ही नहीं रहा है। प्लीज मम्मी, मुझे पापा से बचा लो। मैं तो नहीं बचाऊंगी चिंकी, अब तो तुम्हारे दोस्तों का लाइक he तुम्हें बचा सकता है। अरे बाप रे चिंकी, तुमने पापा की गाड़ी को मिट्टी से क्यों ढक दिया? अब तो पापा तुझे छोड़ेंगे नहीं। का चीज भाई? मिट्टी को बहुत देर से निकालने की कोशिश कर रही हूँ, लेकिन ये तो निकल ही नहीं रहा है। प्लीज मम्मी, मुझे पापा से बचा लो। नहीं जानती कहा थे। चिंकी, अब तो तुम्हारे दोस्तों का लाइक he तुम्हें बचा सकता है। अरे बाप रे चिंकी। Momos versus pasta. Hello Jitendra भाई, हेलो, हेलो। सर का हेल्थ इंश्योरेंस क्लेम अप्रूव हो गया है। पॉलिसी बाजार हेल्थ इंश्योरेंस क्लेम में हमेशा आपके साथ। पॉलिसी बाजार। चुपचाप अभी सो जा। काला कहिथे राहुल भाई? जूस कहिथे। जूस कहिथे? हाँ। कोन हा? अरे, अभी मैं पिया बाद में। तेला जूस कहिथे? मम्मी, तो दाल मत लाल लाल क्या है? का पता भाई। लड्डू वाला अब नहीं रोवत का? लड्डू वाला अब काय मांगत हस रे? जूस। हैं? जूस। जूस मांगत हे अब, जूस। Juice, juice. Bengali रोटी है दीदी। हाँ, तभे मैं नहीं जानव भाई, मोर ना समझ में नहीं आइस हे, तहाँ का चीज जो का खाए हो बोले हस त। हेमा, हाय जितेंद्र भाई, हाय, हाय। लड्डू वाला आगे, फिर लड्डू वाला आगे, लेकिन अभी जूस दे कहाथे, जूस। अब लड्डू ला भूलिस हे। अति, अति ला का भेजाओ ये लइका मन हा। कौन कौन घर में? हेलो पवन भैया, स्वागत है लाइव में। राधे राधे जी, राधे राधे भैया, राधे राधे। टकलू भाई। क्या करते हो आप माँ जी? बता दे भाई। कमेंट करा भाई, सबो कोई कमेंट करा। लड्डू वाला कहाँ चले गे दीदी? वो हा मोला जात हे मोर बर जूस लाबे कहिके भेजे हे, दे ओखर बर ना ग्लूकोन डी ला घोर के ओखर बर जूस बनावत हूँ। कल मोला उड़ीसा जाना हे। काय बर भाई? क्या करती हो आप? अच्छा, हेमा बहन ला पूछत हस भाई। काय बर उड़ीसा जाबे भाई तैं हा? कुछ काम हे? कामा दंव दीपांशी तोला? एक ठो म देहूँ। नहीं मिला। ओ दे भर ले अपन। पोछा कपड़ा ले आता, दे पोछ दे। बस ना, उठ रोही ओ हा। दुनिया में सबसे ज्यादा बेरोजगार इंजीनियर हे अंकुश। काम से जाहूँ दीदी। अच्छा भाई। अरे, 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 कहत हे भाई। आ ले। कितना खौफनाक है। मैं तो गया काम से। हाँ, यकीनन यहाँ कोई छुपा हुआ है क्या? आपके उधर बारिश? हमर कति तो नहीं होथे भाई, रात भर होहे, छोड़ दिए हे। अउ कति कति बारिश होथे तेला बतावा। अजीब से धूप करे हे आज तो, मतलब पानी गिरे के बाद में। कितना बढ़िया है। अब नीचे आ जाओ। दोस्तों, इस वीडियो को लाइक करें ताकि ब्रेन रॉट की मदद हो सके। क्या आप पता है? क्रोकोडाइल। हवाई जहाज, सीधे बॉस के पास जाओ। दो ब्रेन रॉट तो गए। चले जाता हूँ। और ये क्या है? निशाना मिल गया। मुझे मालूम है वहाँ कौन है। हेलो, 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 स्वागत हे भाई मोर लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? कितने मजेदार चीज है। यम, यम, यम। बहुत हुआ, अब मैं जा रहा हूँ। बीप, मैं आ रहा हूँ। परिंदे कितने बेवकूफ। हमर मोहल्ला में एक इंजीनियर रथे, देखबे त सरकारी नौकरी वाले जैसे तैयार होके जाथे, मगर वहाँ जाके मामला गिट्टी फेंकथे। ए मामला काला कथे भाई? मेरा ब्रेन रॉट मजमुआ बढ़ रहा है। कुछ तो गड़बड़ है। और बताओ वर्मा जी, कहाथे। काम पर तवज्जो दो। ये तुम्हारे लिए है खास तरसील। इसका मैं क्या करूं? तुमने इसे क्यों चुराया? मैं 30 साल से अपने साथी के साथ काम कर रहा हूँ। तो फिर जाकर काम करो। नहीं। कल रात में बारिश हो रही थी अभी जी। अच्छा, हमारे तरफ तो सुबह 10 बजे तक से पानी गिरे हे भाई। रास्ता में ना पानी भर गे हे भाई, तो सब कोई दूसरा रास्ता से जस्ट डबल और तिबल पड़िस होही भाई, घूम घाम के गेन हे दूसरा रास्ता से। Thank you Rahul भाई। काम पूरा हो गया। लड्डू वाला कहाँ है दीदी? यहाँ तो सुराग होना चाहिए था। रुक दिखा। कहाँ गया? बात बस इतना ही। मोर बिस्तर के पूरा सत्यानाश कर दे, देखत हस रो रो के। ए लड्डू, एती रे प्रियांशु। काम नहीं, अब तो मैं कॉफी पीऊंगा। टीवी देखत हे। तो फिर आराम फरमाओ। हमारे मजमुए में एक नया मुजस्मा। तुम क्या कर रहे हो? मुजस्मा पकड़ो और काम करो। हंसत हे राहुल भाई हा। जाकर बॉस को दो। ठीक है, समझ गया। लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। लड्डू दो का बाबू? मत भई गे बहिनी, नाव झन ले कर, फिर से त मांगे लग जाई ले दे के, एक तो माने ही वय। काम को अच्छे से करना हो तो खुद ही कार्टून लगा भांचा बर कार्टूनेच देखत हे। मोबाइल ला फेंक दिसे गुस्सा म, त कार्टून देखत हे। डब्बा तो खाली है, क्या खसारा? ओह, एक जबरदस्त ख्याल आया। महज एक कॉल से काम बन जाएगा। ये तो मेरा फोन है, काट देता हूँ। तो तुम यहाँ हो, बहुत खूब। मुहाफिज, झूला लेकर आओ। या इलाही, ये क्या हो रहा है? चलो, झूला झूलते कर लो भांचा का करत है। उड़ो, भाषा। उड़ो। हंस, मुझे ये परिंदे कतई नहीं पसंद। हटो। ये तो बहुत बुरा हुआ। लाइव ला लाइक करा भाई, अउ कमेंट करा सबो कोई। हो जाओ। सलाम। सरला बहन आज नहीं आइस भाई, सुन्ना लगत हे। सरला बहन नहीं आए हे ता, अउ नीतू बहन नहीं आए हे ता। बॉस के पास ले जाओ। जो हुक्म। ओह, पैंटापिम, आखिरकार मेरा मजमूआ मुकम्मल होने वाला है। चूक गया, किसी काम के नहीं है। अब तुम ही आखिरी उम्मीद हो। अंकुश वर्मा तो ना। ये क्या था? या खुदाया। दीदी मोर बंगाली वीडियो में कमेंट करे हस ना इंस्टा में। मुझे कुछ मत करना। पता नहीं भाई, नहीं जानों मैं, हाँ, याद नहीं आथे भाई। नहीं। क्या? करे होहूँ, लेकिन याद नहीं आथे। क्या तुम इन पर जुल्म कर रही हो? लाबूबू, तुम आ गई। मैं बहुत शुक्रगुजार हूँ। और अब तुम्हें अपने किए का अंजाम भुगतना होगा। मुझे नहीं, मेरा कोई कसूर नहीं है। हेलो रुद्रनाथ भाई, स्वागत है लाइव में। नहीं, अल्लाह के वास्ते, क्यों ना इसे वहाँ पहुँचा दे जहाँ से ये वापस भी ना आ पाए। जरूर। नहीं, मेरी सब बने बने वो दीदी। हाँ भाई, सब बने बने। अउ बता तैं ह, बने बने? लेकिन अब और कोई रास्ता नहीं है। रेड लाइट, ग्रीन लाइट, वक्त शुरू हो गया है। डॉन आ गे। समझ में आथे कि नहीं आथे? राहुल भाई, आथे समझ में, तुंहर बंगाली भाषा ना समझ में आथे और वीडियो भी अच्छा लगथे, देखथन हमन हा, अच्छा लगथे, हंसी अति आथे फिर। हमन बने हन ओ दीदी। हाँ भाई, हमन बने हन। भगवती भी ला दिए पूछिस ना, तो तोर आईडी बता रहे हूँ भाई मैं। हाँ, अउ बता दीदी। बता बहन। रुद्रनाथ भाई, लाइव ला लाइक कर। अच्छा, हाँ राहुल भाई, वो भी देखा ना तोर वीडियो वाला, त अति हंसाए। मस्त बनाथे, इसे कहा है। ये बहुत बुरा हुआ। ये रहा आपका नया नगीना। इसके कसूरवार तुम हो। ये तुम्हारी गलती है। जबरदस्त, एक और हीरा। कमाल हो गया। फकत एक हीरा और मैं अपने मकसद में कामयाब हो जाऊंगा। मैं पूरी दुनिया को माइनक्राफ्ट अर्थ क्यूब में बदल दूंगा। बूम! मर गया। क्या तुम देख सकते हो? इसका दिमाग तो ठीक है। ये सब तुम्हारी गलती है। क्या? ये नई जगह है। ये इस रस्सी से क्या करने वाला है? ये रस्सी से क्या बांधने वाला है? वाह यार। कमेंट करा भाई सब कोई। बन गए हैं हाथ और पैर भी। ठीक बने करे वो दीदी, याद करा दे हे लाइक करे बर। अच्छा, तोला कभी भी अपन से याद नहीं आए ना भाई। की मदद से ठोक देता हूँ। लड्डू तुम्हें अपनी गलती की कीमत चुप हो गए अब। हव, लड्डू चुप हो गए। आई छोटे रहे ना तो सब कोई लड्डू कहय। हेलो नोहर भाई, हेलो हेलो, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? मनीष भाई हव कहत हे। अब बतावा भाई, कमेंट करा सब्बो कोई, लाइव ला लाइक कर लिहा, अउ नया हुआ हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हाँ, कमेंट करा, कमेंट नहीं करा तो मोला नींद आथे। हाँ, भूल जात हूँ। अच्छा, हमेशा भूल जात हस भाई तैं, हाँ। भुलक्कड़ हाय, भुलक्कड़ हाय, भुलक्कड़ हाय रे। हेलो प्रशांत भाई, हेलो हेलो, स्वागत है लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? आपकी घर की एड्रेस। हो गया लाइक, thank you भाई। रुद्रनाथ, मछरी झोले बर नइ गए हस आज? हाँ, पानी गिरे हे त मछरी झोले बर। चल जात हूँ दीदी, रुक ना हेमा बहन, मत जाना वो, रुक। बिस्तर में मत गिराबे, चींटी आ जाही। क्योंकि हमारे पीछे तो नुकीली मॉन्स्टर ट्रक्स हैं। हाँ फ्रैंकलिन भैया, एक नहीं, दो नहीं, टोटल मत जा बहन, रुक अभी। भाई, कॉरिडोर को तो देखो, दोनों तरफ काली काली दीवारें हैं। और आज तो सही में मजा आने वाला है, इसलिए आप लोग यार भूलना मत, जाकर फटाफट से इस वाली वीडियो को दिल से लाइक कर दो, चैनल पे नए हो तो चैनल को भी सब्सक्राइब करके ऑल नोटिफिकेशन मछली, बेल आइकन तो उसको फटाफट से प्रेस कर लो। और मछली वाले हे का? नहीं हे भाई, ओला इसने पकड़े जाबे कहिके कहत हे। अउ बता दीदी। बता बहन। ले न तहीं बता डर कुछ कुछ। देखते हैं कि फ्रैंकलिन भैया की इस नुकीली ट्रक की स्पीड कितनी ज्यादा फास्ट हो जाती है। Let's go भाई, अब आएगा असली मजा। चलो गाइस, देखते हैं हमारी नुकीली मॉन्स्टर ट्रक क्या आगे जा पाती है। अरे जरूर जाएगी फ्रैंकलिन भैया। ओ my God, speed बढ़ रही है। 3, 2, 1, let's go. Full speed में बढ़ाओ। भाई बचाओ, बचाओ। अरे यार, अब ये रुकेगी कैसे? बचाओ ना, ये आगे का तो रास्ता ही नहीं हो। अरे भाई, ये क्या हो गया? मैं हेलो फंस गया। सीताराम भाई, स्वागत है लाइव मा। राम राम जी, राम राम भाई, राम राम। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? डीके भाई हंसत हेवय। हेलो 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 सीताराम भाई, हेलो। अउ बतावा, खाना पीना हो गिस दोपहर वाला? का का साग खाए हा? अंकुश वर्मा तो चुप है। अंकुश भाई बता ना, काय करत हस, काय साग खाए हस अंकुश भाई? ते इंजीनियर नो हस भाई? काला कहत हस भाई? अरे भाई, स्पाइडरमैन ने मेरे को नीचे गिरा दिया। गाइस, आज तो मैं इसको छोड़ूंगा नहीं। रुको, पहले गाड़ी से निकलते हैं और फिर इसकी धुलाई करते हैं। अरे वो तो नीचे डूब गया। बचाओ, कौन सा बचा? अरे आगे तो बचा नहीं। बचाने नहीं, तेरे को नीचे डुबाने आया हूँ। गाइस, इसको तो आज मैं छोड़ूंगा नहीं। निकल। कौन सा वाला? भाई, मेरे को तूने कैसे गिरा दिया? अरे यार, दो काम बचा दे यार दोस्त। कौन मेर? ऑलराइट गाइस, फाइनली मेरी बारी आ चुकी है और मेरे सामने ये दे निकाल। का खाए से? Pink pink. खतरनाक ट्रक। अरे भाई, पेंसिल ला खाए बेंदरी हा। चल जा लिख जल्दी। स्टार्टिंग में नीचे जा रहा है भाई, मतलब तू आज हार जाना। ऐसी कोई बात नहीं है फ्रैंकलिन भैया, ये देखो गाड़ी के अंदर बैठ चुका हूँ। ओ my God, speed बढ़ गई, स्पीड कॉरिडोर के अंदर जाते ही आ रहे फ्रैंकलिन भैया। अरे। लाइव ला लाइक करा भाई, और नया हमर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। और कमेंट करा। हाँ, तोर बर। भाई, मैं समझ सकता हूँ तेरी हालत। गाइस, देख रहे हो, इससे तो बोला भी नहीं जा रहा क्योंकि इसकी गाड़ी उड़ गई। अरे भाई, तू ठीक तो है ना? अरे भाई, गया फिर तो। रात में जल्दी लाइव आए कर, आए के कोशिश करबे दीदी। हाँ बहन, हाँ। लाइट ह तो गोल हो जाथे बहन, रोज पानी गिरत रहिथे ना, त लाइट ह गोल हो जाथे, त ओकरे वजह से मैं लाइव नहीं आ पाऊँ, अंधेला हो जाथे हमर घर ह। रोज लाइट, रोज शाम होथे त पानी गिरथे अउ लाइट ह त गोल हो जाथे। तो कल ना लाइट आलिस हे, त फिर मैं ह लाइट चालू करे हंव और पानी तो गिरतेच रहिस हे ओतका टाइम भी। ट्रिमर बीमारी, आ वो सरला बहन तोला याद करत हे। लेकिन रोबोट और इनकी टोली ने सिंचन का ही खेल खत्म कर दिया। अरे वो रोबोट बहुत ही ज्यादा पावरफुल है, मैंने उसकी ताकत आज देख ली। उसने मेरे को और मेरी गाड़ी को दोनों को ही पानी में फेंक दिया। तो चलो गाइस, फाइनली मेरी बारी आ गई। और भाई एक सेकंड, गाड़ी कहाँ है मेरी? ओ ये रही। अरे ये टकराएगा फ्रैंकलिन भैया, ये टकराएगा। अरे भाई टकराया ही नहीं ये और तनु कैसे नहीं आवे भाई लाइव में? कोई दिक्कत नहीं, एंड में तो भाई। हेलो नीरज भाई, स्वागत है लाइव में। ये लो स्पीड बूस्टर कॉरिडोर में आपके पीछे फुल स्पीड। ए भाई, नहीं, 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 स्टॉप करना पड़ेगा, ब्रेक। छिपकली है, ओला तो मैं पाले हूँ भाई, ओई में रहिथे ओहा। हेलो हम जी, हेलो हिमांशु भाई, हेलो हेलो। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हेलो लोकनाथ भाई, स्वागत है लाइव में। लाइव ला लाइक कर लेवा भाई सब्बो कोई, अउ कमेंट करा। ओ my God, finally मैं रिस्पॉन हो गया। आवाज कम करना बेटा टीवी के। नहीं गिरी तो ये आउट नहीं हुआ। पता नहीं यार, ऐसा ए! भाई, जो भी पानी आवाज कम कर। बाहर में ना चोर घूमत हे, पकड़ के लेग जाही। हाँ, फिर से जेन जेन लइका मोबाइल देखथे, टीवी देखथे ना, तेला पकड़ के लेगत हे बोरा में भर भर के। हाँ, तो टीवी के आवाज सुनही ना कार्टून के, त इखर घर लइका हवय कहिके आ जाही बेटा, त ना कम कर आवाज ला, लेगही बने पकड़ के तोला बोरी में भर के। जाबे? अउ बता दीदी, तहीं बता डर बहन। खाना पीना हो गए क्या? हाँ भाई, लोकनाथ भाई, मोर खाना पीना होगिस। सब बता, तुम्हार खाना पीना होगिस? काय साग खाए हा आप सब? हाँ, पूछ लूँ क्या? बता ना हिमांशु भाई, बता। चोर घूमत हे, लड्डू वाला ला लेग जाही। ओ दे चोर घूमत हे कहत रे, ए, आवाज कम कर, लेग जाही पकड़ के, मनई जाना। हाँ, हाँ, बस। कुकरी साग। अब बने खाए हा। और ये देखो, यहाँ पे थैनोस था छोटा मिनी वर्जन, इसको भी गिरा दिया, लेकिन मैं हूँ बड़ा थैनोस, बड़े थैनोस को भी गिरा त फिर से बढ़ाए आवाज। और ये देखो, सामने आ चुका है एक बहुत खतरनाक वाला हल्क, लेकिन ये बहुत ही प्यारा भी लगता है। भाई यार, चॉप the Pinky तो एक ही बार में आगे जाता ही जा रहा है, गाइस। नहीं, ऐसा नहीं चलेगा। आप लोग जाओ, कमेंट बॉक्स में एक ही चीज लिख दो यार, इंकी पिंकी पोंकी, चॉप हमारा डोंकी हारेगा भाई, हारेगा। आज तुम्हारा चॉप the Pinky हारेगा। बिल्कुल सही बात है। चला ठीक है, मैं लाइव बंद करत हूँ भाई, तुमन कमेंट हुआ नहीं करत हव। भाई, बात तो बिल्कुल सही है। काबर मत करूँ, ओतका बेला तो काँव काँव कचर कचर करे हस तहीं हा। त कोनो तो कमेंट नहीं करत रे। त कंझट नहीं करबे त बाद म करही। तुम्हर घर का सब्जी बने रहिस ओ दीदी? हमर घर बंधी भाजी बने रहिस हे भाई। डीके भाई हंसत हे भाई। हेलो आंटी, हेलो, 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 स्वागत है लाइव मा। स्कूल से जल्दी आ जाथे का दीदी? हाँ बहन, एमन ना 12 बजे आ जाथे। ओखर प्रियांशु के छुट्टी होथे 11:30 बजे और दीपांशी के 12 बजे होथे। Let's go guys, अब तो तुम्हारे भाई की बारी आ गई और अब तुम्हारे भाई को रोकना बोले तो इम्पॉसिबल। चलो गाइस, अब फटाफट से अपनी छुटकू सी गाड़ी को उठाते हैं और सीधा आगे की तरफ जाते हैं। एमन ला ना स्कूल ले लेके आ लेथव, त फिर खाना पीना खवा लेथव, ओखर बाद म फिर मैं लाइव चालू करथव, त मोला अति लेट हो जाथे। मैं तो करत हूँ दीदी। हाँ बहन, तैं शुरू से लेकर अब तक कमेंट करत हस, बाकी झन मन नहीं करे, त बोलत हूँ। अरे मिलियन निकल, निकल। ओ भाई, मिलियन को तो भाई मैंने नीचे लेटा दिया भाई। देख रहे हो, मतलब इन सभी की हवा निकल चुकी है और यहाँ पर जो आगे है ना, ये बस नींद लगत हे वो दीदी तोला? हाँ भाई, काबर लगत हे जानथस, कोनो कमेंट नहीं करत हे तो नींद लगथे मोला। अरे कोई दिक्कत नहीं, गाड़ी काफी है भाई, गाड़ी से एक ही बार में मैं यहाँ पर इन सभी को पंचर कर दूंगा। और ये कौन है? अरे भाई, तो ज़ॉम्बी वाला आयरन मैन है, एक काम करते हैं, इसके ऊपर ही गाड़ी चढ़ा देते हैं। एक दूसरा बंदा आया था। कमेंट करा भाई, जल्दी जल्दी कमेंट करा सब्बो कोई। जीतू यादव, हेलो, हाय, स्वागत है लाइव मा। हेलो, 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 स्वागत है लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर ले हा भाई जीतू भाई। अरे तू शांत रह, पता नहीं क्या बोल रहा है। एक काम करते हैं, पहले मैं इस खतरनाक से रिंग को पार करते हुए इस वेनम को गिरा देता हूँ। और ये जंगली यहाँ से बस जितने भी जहरीले वेनम है ना, आज तो मैं इससे बच नहीं पाएंगे। अरे बचेंगे, बचेंगे जरूर बचेंगे। हेलो नवीन भाई, स्वागत है लाइव मा। हाय, हेलो। हाँ, बतावा का साग खाए हा जीतू भाई और नवीन भाई, का सब्जी खाए हा? कुछ भी नहीं है कि बार में उसको मैंने नीचे गिरा दिया। फटाफट से सभी खतरनाक ब्रिजेस को पार कर देगा। देख रहे हो, ये कलरफुल ब्रिजेस वाकई में बहुत ही लाइव ला लाइक करा भाई और कमेंट करा। नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। सब देखत हे लेकिन कोई कमेंट नी करत हे दीदी। हाँ बहन, देख ना कितना झन जुड़े रहिन हे लेकिन कमेंट कोनो नी करत रहिसे और लाइव ला लाइक भी कोनो नी करे कस करे। अरे जंगली वाला, रुक जा अभी। अरे यार, रुका ही नहीं तूने, मेरे को नीचे गिरा दिया। भाई, ये हल्क लोग ना भाई आजकल बॉडी वॉडी बना रहे हैं और मेरे सामने आकर भाई चोट दिखा रहे हैं, इसलिए भाई मैंने उसकी एक ही बार में हवा निकाल दिया। दीदी, हाँ जीतू भाई, बताना का साग खाए हच, कहाँ से हो? नवीन भाई, मैं छत्तीसगढ़ से हूँ, वो बताते हैं कहाँ से हच। अरे रेड वाली भी बढ़िया है फ्रैंकलिन भैया, दो टायर फ्री में मिलते हैं। अरे हाँ, सही बात है। नवीन भाई लाए चैनल ला सब्सक्राइब कर लेबे। ऊपर लिख ना, ऊपर। पीछे। कै ठो बचे हे? दे मेरा लिखा है। मोर ए रहे। ए पर लिख ना दे करो। एमे दो ठोक ले, एमे लिख। ओकर बाकी ला होती। अइसन एमे ला बंद, एमे ला मिटा दे, ओपर लिख सब ला। एला पूरा मिटा दो, सब ला। एमा, अब एमा लिख दे, छोटे छोटे लिख दे। छोटे छोटे लिखबे, बड़े बड़े लिखबे त कचर पचर दिखही। मोर कमेंट नहीं जाता है का वो दीदी? आथे भाई, तोर कमेंट आथे, ओला तो पढ़त हूँ भाई। मैं भी छत्तीसगढ़ से हूँ, फिर आप छत्तीसगढ़ में कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ में बिलासपुर से हूँ भाई, छत्तीसगढ़ बिलासपुर से। अउ बता तैं छत्तीसगढ़ में कहाँ से हस? बता दीदी, बता। ले न बहन, तहीं बता डर। डॉक्टर पास गे रहे बहन, हेमा बहन, तैं हा? नीलू ने तो मेरे को गीलू गीलू कर दिया। अरे हाँ फ्रैंकलिन भैया, उल्टा ही हो गया। अरे मैं भी तो गीलू गीलू हो गया। अरे नीलू कहाँ भाग रहा है? आज तो मैं इस नीलू की वाट लगा दूंगा भाई, इसने मेरे को जानबूझ के नीचे गिरा दिया भाई। अच्छा कहाँ से हो भाभी जी आप? मैं अपन घर से हूँ भाई। ऑलराइट गाइस, फाइनली मेरी बारी आ चुकी है। कब से मैं वेट कर रहा था अपनी बारी का, लेकिन दाई के दुलरवा, ए दाई, दाई के दुलरवा, स्वागत हे भाई लाइव मा। दुलरवा भाई, जय जोहार भाभी जी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर भाई, अउ चैनल ला सब्सक्राइब कर ले। बेमेतरा से हूँ। अच्छा नवीन भाई, बेमेतरा से है, चल बढ़िया है। मैं बिलासपुर से हूँ भाई। परसों गे रहेंव दीदी हॉस्पिटल। अच्छा, इंजीनियर साहब गायब, गायब, कल नर्स मैडम गायब। तोही मन करवाए ह का भाई राहुल भाई, तही गायब करवाए हस का, बता तो, तभे ओखर अता पता नहीं है यार। या मुकेश भाई लुका छुपी करत हे भाई। दाई के दुलरवा भाई ला, चैनल ला सब्सक्राइब कर लेबे। बहुत सुंदर नाम हे दाई के दुलरवा। हो बिकट अच्छा लगिस ओखर नाम ह तो। सही बात है, इसकी गाड़ी यार इन सभी ब्रिजेस को कैसे पार कर रही है कि पार में। अरे यार, काश ये सिंचन हमारा यहीं से गिर जाए। बिल्कुल सही बात है, यहीं से गिरना चाहिए इसको। अरे यहाँ से थोड़ी ना गिरूंगा, मैं गिरूंगा बहुत आगे से। और भाई, फिर जल्दी से हाँ भाई, कहते लाइव वीडियो लाइक करा ना भाई, अउ चैनल ला सब्सक्राइब करा, अउ कमेंट करा। मस्त नाम हे हौ। क्यों भैया जी, माता रानी हमेशा खुश रखे आपको। अउ मैं ह मस्त नाम हे कहत हव, तेला नहीं कहते वो भाई, भाई मन ला बोलत हे भाई। Thank you, खुश रहे, माता रानी खुश रखे कहिके। मोरो बर तो कुछ अच्छा शब्द बोल दे भाई। लेकिन तू उससे पहले ही डामाडोल हो गया और तू नीचे गिरकर आउट हो गया। अरे ये क्या हुआ? मुझे लगा था मैं एक ही बार में चैलेंज जीतूंगा। तो चलो गाइस, फाइनली मेरी बारी आ चुकी है। अब फटाफट से एटीवी में बैठ जाते हैं और आगे चलते हैं फुल स्पीड में। ओ my God, ये देखो यहाँ पे तो एक गुब्बारा है। भाई सही बात है, यहाँ पर बहुत सारे गुब्बारे हैं, लेकिन वो गुब्बारा गिरा कमेंट करा ना भाई जल्दी जल्दी। क्योंकि मैंने गिराया नहीं। अरे यार, तो क्या कर रहा है? गिरा दे जल्दी से। अरे हाँ, वरना तू ही गिर जाएगा। लो भाई, ये तो गिरते गिरते बच गया। भाई, ये लास्ट टाइम भी इसी जूस की बोतल से गिरा था। अरे भाई, और इस बार भी वहीं से गिरेगा। अरे रुको ना यार, गाड़ी ये देखो नीचे जा रही है। अरे बैलेंस कर लेता हूँ और बचाता हूँ अपने आप को। भाई नहीं बचेगा नहीं, तू तो सीधा नीचे ही जाएगा। अरे ये क्या हो गया भाई? ओ my आवाज कम करना बेटा। सीधी हो गई। हाँ भाई, बहुत ही मुश्किल से मैंने सीधा किया इसे। हंसत हे ते राहुल भाई, हाँ। हंस ले भाई, हंस ले, तोर हंसे के दिन आए हे। Thank you, thank you यार, तारीफ करने के लिए। वेट, लाल बत्ती पार कर दिया मैंने। ओ my God, लाल बत्ती मेरे को बड़ी खतरनाक लगती है। अरे हाँ भाई, मजा ही आ गया। और ये तो सही में यार बहुत ज्यादा आगे जा रहा है यार, कहीं ऐसा ना हो यार, thank you भाभी जी, माता रानी हमेशा खुश रखे आपकी। अरे भाई, एक सेकंड रुको। चेहरा पे हमेशा मुस्कुर रहे। Thank you भाई, धन्यवाद दुलरुआ भाई, thank you, धन्यवाद। हेलो अंकुश भाई, हेलो हेलो। भांचा आवाज कम कर। वो मोबाइल के आवाज, ओखर टीवी के आवाज कम कर कहत हे बेटा, चोर आहे कहत हे, बोरी में भर के ले। अरे बोरी में भर के लेगत हे, पाँच छह झन लइका ल भर डरे हे ना दीपांशी। सब लइका मन ना केंव केंव रोवत हे, कोई नहीं छोड़ाए जावत हे। सब कोई ला ना, सब कोई के मुंह म ऐसे टेप चिपका दे हे ददा। अउ जेन मोबाइल देखथे अउ टीवी देखथे ना, तेला पकड़ पकड़ के लेगथे। जा तो गली में देखबे, कोई लइका नहीं हे, जेन लइका जात हे तेला पकड़ के लेगथे। अउ एक नंबर आवाज बढ़ा, एक नंबर बस। पाँच? वन, वन। वन? हाँ। टू, टू। नहीं, बस वन कर, टू हो गए, वन कर। हाँ, बस। अरे, टू कर। अरे, वन रहे दे। हेलो नीतू बहन, स्वागत है बहन लाइव मा। बचपन में मोर मम्मी ऐसे ही डराए मोला। आज मैं डरात हूँ तोर भांचा ल इसने भाई। डी के भाई, हेलो, हेलो, हेलो। अउ बता नीतू बहन, सब बढ़िया, बढ़िया? वो खाना पीना हो गिस ओ? ए दे, ले दे के नीतू आ रिसे तेनो लग गए 10 सेकंड के लिए दाई। ओहो। नीतू बहन, लाइव ला लाइक कर लेबे वो। नीतू एक समय बिकट परेशान रहिस ना टाइम आउट से। राहुल भाई अतिक करे टाइम आउट वाला। हम भगवान श्री गणेश से आग्रह करते हैं कि हमारे रेखा दीदी के वॉच टाइम पूरा होंगे और वो हमेशा संगवारी मन से इसी तरह बात करते रहे। हाँ भाई, हाँ, हाँ, हाँ। कौन ला टाइम आउट कर दिस? तुहिल तो करिस हे का वो? लाइव ला लाइक करा भाई। महू ला हंसी आ गिस हे भाई। का साग खाए हस नीतू बहन? अब नई करे राहुल भाई हा। अच्छा, राहुल सुधर गे वो। बता वो दीदी, हेमा बहन तही बता न वो। हाँ, वो राहुल भाई ना अब सुधर गे, तोला तो बिल्कुल टाइम आउट नहीं करे बहन, वो करेच नहीं सके वो। मोर भाई बन गे हे। अच्छा, नहीं करो ना नीतू, बता ए रेमटी ला। हाँ भाई, हाँ। सुधर गे वो राहुल भाई हा। हाँ, बतावा। नीतू, का सब्जी खाएस, बता न बहिनी, का साग खाएस ओ? जीतू भाई, हेलो, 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 जीतू भाई, हेलो। चेज भाजी दाल, वाह, कतका अच्छा साग खाए छो, चेज भाजी। महू ला अति सुरता आवत हे चेज भाजी के। सुधर गए हो, सब सुन लो। हाँ भाई, सुधर गेस मोर दुलरुआ भाई, सुधर गेस रे। हाँ भाई, नहीं करेस। लड्डू मांगत हे का फिर से दीदी? गाना सुनात हे बहिनी, लड्डू नहीं मांगत हे। हाँ वो दीदी हो, राहुल ह सुधर गे हे। हाँ रुद्रनाथ भाई, हव। नानी गाँव कहिके गाना गावत हे। राहुल भाई का सब्जी खाए हस? नानी गाँव जाबो? हाँ। का करे नानी गाँव जाबो बेटा? नहीं जान। नहीं, झूला झूलेला। तोर मामा तो आहे, चल देबे ओकरे साथ। हाँ। अभी अपन ऑफिस गए हे। फिर पुप्पू दे। सुनो, कमीना नहीं तो। वो नहीं दे, बता इसमें हालत। हेमा जले में नमक डालत, रेखा लड्डू के बात करत अब। लड्डू, लड्डू। चुप रह, जैसे वो दे कहत हे, ओला सही कर देस तैं, हाँ। लड्डू, लड्डू। राहुल भाई बिगड़बे कहाँ हे? भांचा का गाना गाथे? तोर भांचा ह कथे, "नानी गांव जाबो, नानी गांव जाबो," कहि गाना गात रहिसे। तैं पागल। मैं पागल। तैं पागल। मैं पागल। तैं पागल। मैं छत्तीसगढ़ी या हिंदी गाना गाथे। ए हा नानी गांव जाबो, नानी गांव जाबो, अइसे गाना गाथे। हेलो पुरुषोत्तम भाई, स्वागत हे लाइव म। हेलो दीदी, बहुत दिन बाद में लाइव आए। हाँ भाई, बहुत दिन बाद लाइव आए हँव मैं। हाँ, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हेमा देख कलेश करवा देस ना लड्डू के नाम से। दाई के दुलरवा, दोस्ती के रंग म रंगीला जिंदगी सजा देबो, संग संग हमन चलबो, दुनिया हमर बनाबो। वाह भाई। मित्रा भैया कइसे नइ आत हे? मित्रा भैया अपन काम म गए हे बहिनी। लड्डू वाला गाना ले बेटा, लड्डू वाला गाना गा दे। हाँ रे। ऋषि भैया वो लाइव में रहिथे, तेन बता दे। ऋषि भैया लाइव में नहीं आए बेटा, वो। अब नहीं आए? ओह नहीं आए हे, हाँ। कोई कलेश नी कराय हो राहुल। ओ काय काय बोलथे दीदी? ए ह बोलत हे, ओ दिन ऋषि नाम के आ रिस नहीं एक झन भैया, त ओला बोलत हे ऋषि भाई, ये कहत हे, मतलब भांचा, हमर यहाँ भांचा नहीं आथे, एकरे दीपांशी अतका बड़े, तेने ला कहत हे, वो ऋषि आ रिस ना कहथे। और दीदी, ओ लाइव में आथे, बड़े वाले, ज्यादा मैं बढ़िया हूँ पुरुषोत्तम भैया। अउ बता, तुमन सब बढ़िया बढ़िया? नवीन भाई, हाय, हेलो। राहुल भाई, ये तोर भांचा ना कुड़बुड़ कहिया बिकट गोठियाथे, बिकट गोठियाथे, का का कहिथे, अउ मोला अउ हे एक ठो, समझ में नहीं आ, कइसे करथस रे? अइसने तोर मैम के सामने में बोलबे ना, गाल ला देही रटाक ले। लाइव ला लाइक करा भैया, अउ कमेंट करा सब्बो कोई। आ टूटा बोल, मा टूटा बोल, सी टूटा बोल, हम बोल। ABCD बोल। हाँ दीदी, बढ़िया है, अच्छा भाई। जा ना ता। जल्दी चल। देखो दीदी, बता ना हेमा बहन, भांचा मार के भाग जा। भाई तो है ना। तुम्हार वीडियो नहीं आहे दीदी। मैं ह वीडियो अभी बनाबेच नहीं करत रहे पुरुषोत्तम भैया, तो कहाँ से वीडियो आही? मैं ह 15-16 दिन से ना, सॉरी गा, 13-14 दिन ले मैं ह वीडियो नहीं बनाए हूँ, तो कहाँ से वीडियो आही? अरे यार राहुल भाई, अरे राहुल भाई के बाते अलग रहिथे वो। अच्छा वाला गाना सुना दे ला बाबू, तोर बाबू तो अभी भाग गे हे बहिनी। वीडियो बनाए कर ना वो दीदी, अब बनाबे। हाँ भाई, अब बनाहूँ वीडियो, काबर कि अब थोड़ा सा ना स्थिति अलग होइसे, और वो समय तो ऐसे मोबाइल पकड़े में ना वीडियो बनाए बर डर लगत रहिसे, वीडियो बनाए के एक ठो भी मन नहीं करत रहिसे। कि सब कोई बोलिन ना, वो दिन अम्मा के तेरही रहिसे, वो दिन ना कि ले ना वीडियो बना, ले ना वीडियो बना, ऐसे कहिके ना, तो वो दिन बनाए रहे हूँ मैं। हाँ, तो वो शॉर्ट वीडियो बस बर बनाए रहे हूँ और ऐसे नहीं बनाए रहे हूँ। वो दे गाना गाए ला कहत हे बेटा, गाना गा दे तो सुना दे ते मन ला गाना। ले नानी तेरी मोरनी को मोर ले गया, ऐसा वाला गाना सुना दे। हाँ? ले टिंकल टिंकल वाला गाना सुना। टिंकल टिंकल वाला गाना सुना दे। वो भी नहीं आता तो। तो कौन सा वाला आता है? मोला वो वाला आथे। कौन वाला आथे? हाँ? वाला भी गाना आथे। हाँ, ले गा। अउ सिविन वाला। हाँ, मत ना बोल। अच्छा अच्छा बात कर ना राहुल भाई। बंद, अपना मुंह बंद कर दिया, ऊपर भी। राहुल भाई, तैं भी ना। टकलू बाबू मस्त दिखत हस। अरे तोला मस्त दिखत हस का? हाँ, तोला देखे नहीं हे रे, तब मम्मी भूत, मम्मी भूत, मम्मी भूत, मम्मी भूत। मैं ते दे बैठे हंव त मैं कैसे भूत बनहूँ रे? अरे दे मैं अंदर में भूत है तो दे मैं। सुसु ले चाहता था। रखे होही स्कूल में पोरवा हा। अभी छोटे हे भाई, छोटे हे, बहुत छोटे हे। ये है। ता? तैं छोटे नहीं हस अभी। मैं स्कूल जाता मैं उठो। हाँ, एती देख के बता। तोर कै झन दोस्त हे, तोर कै झन फ्रेंड हे स्कूल में, तेला बता। कोई भी नहीं है। हैं? कोई भी नहीं है। तो ये दे, अपन मामा ल बता दे, कोई भी नहीं है मामा के दे। आ, मैं मार दूँ फिर मोबाइल आई। मारो। दादा, हमर गोड़ मत चाब ना रे। ए दिवांशी, चल, चल, जल्दी चल। नहीं तो गिनती नहीं है मोर। देखो भूत आगे, नहीं आए बहन। लाइव वीडियो लाइक करा भैया, कमेंट करा सब कोई। ये वाला नहीं। हाँ, लाहूँ, ले, हाँ, बोले हाँ। ऐसे हो नहीं सके राहुल भाई। एकदम सही बोले हस बहन, नीतू बहन। ए दादा रे, चुप ना रे। ए दादा रे, चुप ना रे। चटा रहा नहीं। आई, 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 क्या बात है? क्या बात है? ते अपन काम कर, चल जा लिख, जल्दी लिख। मैं तो अपन हाथ लाया था ऊपर तक, ऊपर चावल रहा। ऊपर, ऊपर। अरे सच में कतना रहिस, मोला खुद नहीं पता। ए बात तो एकर सही होही नीतू बहन। ए दे आ गिस रे ऋषि भैया आ गिस ए दे। अभी पूछत रहे ना, देखात हूँ। अब भाई अभी चे नहीं है, पूछत रहिस वो ऋषि भैया नहीं आहे का कहिके। कतना में ए किलकारी गूंजत नहीं है भाई, हल्ला करत हे, हल्ला करत हे। बने करे राहुल भाई। हमन ऋषि भाई, ऋषि भाई दूसरा ऋषि होही। वो ऋषि भाई तो बने कमेंट करत रहिस। सही कहत हस भाई, एकदम सही। देख ना, हमर ऋषि भाई के वो अखर आए के पहली याद करत हन, तो आते साथ कैसे कमेंट करत हस, कमीना। हेलो दी, हेलो डी के भाई, हेलो, हेलो। अउ बता भाई, सब बढ़िया, बढ़िया? लाइव ला लाइक करा भाई, अउ कमेंट करा। मत ना बेटा, ओला लिखे दे ना रे। जा दीपांशी, जा। अउ बता, खाना पीना हो गे डी के भाई तोर? ऋषि को कहाँ भेज दे हा जी? वो हा जन्नत म चल दिस, जहन्नुम म चल दिस, अपन ठिकाना म पहुंच गे। मत ना रे, ओखर गला ल छोड़, ओखर गला छोड़, कह दे मैं। चल जात हैं अब, हो गे मिले। रोगहा भी। अउ बतावा भाई सब कोई, लाइव ला लाइक कर, डीके भाई लाइव ला लाइक कर अउ कमेंट कर। तितली उड़। मैं लाइव बंद कर दूँ प्रियांशु, ते ज्यादा हल्ला करबे ता। मम्मी, मैं तो तितली वाला गाना हाँ, ले, चल गाना गा। तितली उड़ी, उड़ ना सकी, पानी में गिरी, तैर नहीं पाई, ऊपर में उड़ी, बस में चढ़ी, बस में ज्यादा है। अउ? ड्राइवर ने बुलाया, मैं नहीं आऊंगी, हंस मस पर मैं घर है पास। अउ? मैं चला गाना सुना सब कोई। ले ना, ले ना। कैसे लगिस प्रियांशु के गाना, तेला बतावा अब। अच्छा नहीं लगिस। अच्छा नहीं लगिस? ओमन ला पूछ ना, कैसे लगिस मोर गाना कही। कैसे दी है मैं मजा में। मैं चल दी। अच्छा नहीं लगी, लेकिन तो नहीं डाल दूँ। मत निकालना रे। चालू छे, चालू छे। चालू छे। चालू छे, चालू छे। नहीं ना बेटा, नहीं ना। भाई, जब मैं नहीं डाल। रुक ना रे, पढ़ेच नहीं पात हँव मैं, अरे। मत भाई, नान चुटुक लइका कस करथस, अब बड़े हो गए, चल भाग। मम्मी देखो कितना बड़का मच्छर है। तितली उड़ी, उड़ ना सकी, अउ? तितली उड़ी, उड़ ना सकी तो, उड़ ना सकी तो बस में चढ़ी, बस में चढ़ी तो सीट ना मिली, सीट ना मिली तो ट्रेन मत ना रे। ड्राइवर ने बोला, "आजा मेरे पास।" तितली बोली, "हट बदमाश, मेरा घर है पास।" तैं तो आने आने गाच रे, काय तालाब ओलाब का का कहत रहे रे, दे तो गाता है। तितली उड़ी, उड़ ना सकी, पानी में चली, नहीं चल सकी। पानी में कैसे चलही रे तितली हा? ये कैसा था? मत ना बेटा, मत ना, सब कोई कही कैसे बदमाशी करत हे प्रियांशु, गंदा लड़का हे बोलही। ज़ॉम्बी। हो बनाई में ले। मैं लाइव बंद कर दूँ फिर। ते बोले सा लाइव चालू कर मम्मी कह के, बंद कर दूँ, समझ गए, ज्यादा इतराबे तो। लाली चेच पड़ी चेच, लाली चेच होही। नहीं, नहीं, पड़ी चेच होही, लाली चेच करू लगथे। लाइव ला लाइव, पानी के कैसे चल दिस तितली का बता भांचा। अरे पानी में कैसे चलही रे? अरे वो तो उड़ सकी, उड़ी, उड़ी, उड़ सकी, बस ये चली, उड़ नहीं नदी। उड़ नहीं सकी कहते। मत ना रे, मत, लाइव चलत रे, कोई नौटंकी नहीं चलत हे मेरा। चलत हे। नहीं चलत हे बेटा, नौटंकी नहीं चलत हे, लाइव चलत हे, लाइव। अरे तो पापा देखही ना, ताती मारही आही त मनी जा। अरे लाइव में थोड़े रही है, बाहर से चली, वो तो अंदर में भी नहीं है, वो तो बस सामने है। हाँ, तो देखबे, अभी लाइव नहीं देखत कोई। बेसरम भाजी खाए हस नीतू? राहुल भाई ह खाए हे का, तभे पूछथे सब कोई ला, है ना राहुल भाई? जितेंद्र भाई, हेलो भाई, हेलो। नहीं खाए हो राहुल भाई कहत हे। अब वो तितली के जगह में मछली आ गिस एखर में। बे, कुछ ल झन काटबे। अरे त काबर खावत हस ओला? आवा तोर बर। मैं खुशबू हूँ दीदी। अच्छा खुशबू, हाँ बहन, हाँ भूल जात हँव, वो यही नाम से आथे ना, अउ तेखर ले भूल गे। हाँ बता खुशबू बहन। अउ चरोटा भाजी, चरोटा भाजी एक नंबर लगथे, मैं खाए हँव चरोटा भाजी। गोलू ला मजा आथे। अउ बता खुशबू बहन, सब बढ़िया बढ़िया खाना पीना हो गिस? खुशबू हस त हमन बदबू हन का? नहीं भाई, ओकर नाम खुशबू हे। हाँ, चरोटा भाजी खा डारे हों, अच्छा लगथे ना नीतू बहन चरोटा भाजी? ले लो तोहर गाँव म बेसरम भाजी आगे। बेसरम भाजी नहीं लान भाई, हमन नहीं खान, तुही मन खावा। मोर ला नी देखत हस वो दीदी। हेमा बहन, तोर मैसेज ला अभीच्चे देखे हँव एदे वो, अउ आहे का एती बर? नहीं बहन, तोर मैसेज नहीं आहे एदे, दुरिहा दुरिहा तक नहीं आहे। हाँ, बाय दीदी कहत हे। ए रुक ना, 5 मिनट अउ रुक हेमा बहन, त फेर जाबे, 5 मिनट बाद मैं लाइव बंद करहूँ, त फेर जाबे, रुक रुक थोकन। आप कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ से हूँ। अच्छा, नाम खुशबू हे। हाँ भाई, नाम खुशबू हे। मत काट ना अपन कपड़ा ला रे, कैसे हो गे हस तैं अपत एकदमेच। लाइव ला लाइक करा अउ कमेंट करा भाई, जल्दी जल्दी कमेंट करा। हेमा मालिनी, रुक जा बहिनी, रुक ओ, 4 मिनट अउ रुक जाबो। क्या राहुल कहत हे, बता राहुल भाई। गांव का नाम, मैं बिलासपुर से हँव बहन, अउ अपन गांव के नाम ला तो लाइव में नहीं बतावँव मैं, हाँ ब्लॉग वीडियो में बताहूँ। अउ कब बताहूँ तेला मैं खुद नहीं जानँव, लेकिन ओही में बताहूँ। क्यों? क्योंकि अभी गांव के नाम ला मैं नहीं बतावँव बहन, काबर के अभी हमर गांव के नाम ह बहुत फेमस हो रहिसे, तेखर ले अभी नहीं बतात हँव, बाद में बताहूँ थोड़ा से। आजकल राहुल भाई खाली पीली हे। हाँ भाई। ए राहुल भाई, वो बाकी वो रानी मन नहीं आवत हे लाइव मा, और वो दिशा मन नहीं आत हे, सब कहाँ चल दे हे? पहली आवय तेन मन हा। हेलो अमित भाई, और अमित भाई के दे गौरी भी नहीं आवय, सब कोई कहाँ चल दे हे? शहर हे। ओ मन गाँव चल दे करके। मैं जानथँव तोर गाँव के नाम ला। हाँ, तैं जानतेच हवे भाई, ठीक हे, बढ़िया हे। मत मार ना ओला रे। धोखेबाज काला कहत हस भाई, धोखेबाज कहिके मुकेश भाई? मत ना बेटा, मत ना। मारत हे दे, ओकर मुंह ला छपक देही बा। मत ना रे, छोटे हस, छोटे जैसे रह। तो वो इसने जो ओकर सांस बंद हो जाही त कैसे करबे? दीपांशी, तैं अपन काम कर, चल। क्या हाल चाल है अमित भाई कहत हे। अउ बता अमित भाई, लाइव ला लाइक कर। नहीं, ले ना जल्दी लिख, तभे तोला मोबाइल देहूँ, मैं लाइव बंद करहूँ अब। एकदम मस्त हूँ भाई कहत हे। तो तुमन तो हल्ला करथा रे। अभी तो हम खेलत हन। तो वैसने गला दबा के खेलही कोनो, मुंह ला दबा के खेलही कोनो। मत, मत, ए वो मत ना, मत लाइट बंद। हमन अब नहीं करन। मत ना। मैं वो मत ना। लाइट टकलू बाबू कहत हे ओदे। वैसे टकलू बाबू। तैं बता मुकेश भाई कहत हे। ते अपन काम कर ना भाई जल्दी। थोड़ा सा छोड़ के, थोड़ा सा दम, थोड़ा सा दम, थोड़ा सा दम छोड़ कर देखूं। काबर भाई, काबर राहुल भाई, काबर? लेकिन टेंशन में। खाना खा लिए दीदी? हाँ डीजे भाई, मैं खाना खा ली। खाना खा लिए हम। अउ बता दे, खाना खा लिए आज? अच्छा, एकर बात ला दोहरात हस। चल ठीक हे, मत हूँ दीदी, बाय। रुक ना वो। हाँ, चला ठीक हे, मैं भी जात हूँ। काबर? त रात को अलग से लाइव चालू करबन रे, अभी बंद कर देथन। हाँ। शक्ति कपूर, कोन हे दादा शक्ति कपूर? मत ना बेटा। चलो ठीक हे, आज के लाइव बस यहीं तक। Thank you support करे बर सब्बो संगवारी मन ला। ले नीतू रुक 2 मिनट कहत हे भाई, महू बंद करहूँ कहत हूँ त। बाय, गुड नाइट दीदी, गुड नाइट भाई, बाय बाय। बाय दीदी, बाय बाय बाय। ए दाई, रोवत हे अमित भाई, चुप हो जा भाई, मत रो। लाइव वीडियो लाइक कर ले भाई, ओकर बाद रोबे, अभी मत रो। रात म तरबे। हाँ भाई, रात म तरबे, लाइव बंद, अइसे कहत रहिस हे। जा थूक क्या? जानता। चलो ठीक हे, bye bye, good night, good night नहीं जी, बाय बाय। रात में लाइव चालू करहूँ, तेन में बात करबो, ठीक हे। Thank you, धन्यवाद सपोर्ट करे बर, बाय बाय।